तिरका शांती आद, एन वाटी आची देस करताणी ओन घरान लावळ। जे लावले वळण इंद्रिया सकळ, येन उपकार बार बार कोनी फिटाळो। आपणे नागनाथ गुरुजीर वडले कंती वळण लगाडी लुगडाय। आज नागनाथ रामभाऊ चव्हाण ओर पिता कंती जे वळण लगाड मेलेच जूज, हमारो नागनाथ गुरुजी बी, हमारो अरुण नागनाथ चव्हाण आणि हमारो आजी रविकांत चव्हाण। आज हमार बाई नाम सुरेखा बिभीषण राठोडी, हमार भेन बाई। वन बी असे वळण लावले वळण इंद्रिया सकळ। पिढ्यान पिढी जगाती चले जारे जे मरावे पण कीर्ती रूपी वरावे। असे कीर्ती रूपेती उरे वरा हमारो नागनाथ गुरुजी परमेश्वरा। ओर कीर्ती चालरीच, वो कीर्ती ओर अंबर हेरेव आजी बार बार, जसे हमार वसंतराव नाईके सरीक जे महान कीर्ती छ, ओर जागे जागे पर जे कार्य चालेच, जो आज ये हमारे गुरुजीर कीर्ती चालरीच, कीर्तीन आची हाई करेस करताई। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। गुरुवर्या रघुनाथ महाराज की जय। साधु संतन की जय। हे तोन आणू लागो रे भगवा हो। साधुजन मंडळी केला, ज्या कुळी जन्मावा त्या कुळी उद्धार करावे परमेश्वरा सेवालाल महाराज। तोन चिंतन करेमा हमार जना हमार रामराजू महाराज के लागो, आपणे गुरुन सेवालाल महाराज शिवाय देव छेई चा करताय परमेश्वरा तोन हाक मारेचा। ए भगवान, ई हमार माईती बोले चालेल हमनेन आची वाटे वळण वतावलो हमारो नागनाथ गुरुजी, ई हमनेन छोडन चल जारोच। डगरगो महाराज, डगरगो। आज 15 दन हेगे। जिस टाइमेन आपणे तळेगामेर नागू गुरुजीरो वर कार्यान जिस टाइमेन आतो, जना माटी गळो पकड पकड रोन गे। वर सोबत एक भांजो आमेल तो, वर भांजेन के लागो आपणे बाजीराव महाराजेर नंबर लकला, अर्जुन मनक्या, आपणो आवडेरो मनक्या छ। देखो बा, आता ये परिश्रम बार बार मार सदोनीत कार्यक्रम रच। कन्नेर छ जकोन गोडे आवडा छ, घणमेर छ जकोन कडे आवडा छ, आचे आचे विचारधारिक मनक्या छ, म काई बोल्यालो छु। सब सोनेरी दकाने आईच बरं। सब सोनेर दकाने आईच, पण खरेदी करन लेवा तम छो, आचे माल छ, पण खरेदी करन जसो माल आचे आरे छ, वो खरेदी करन तम तमारे हरदेम गोकलो। असे साधु संतेर बोल पुन्हा मळ्याल छेई चा। करताय तमने हात जोडन मारू जाचे। तोन आणू लागो रे भगवान। तारी अरजी करो हीरालाल, गोरसे देवा। ए, मारी पासात तवेरी गाडी। तारे भरोसे पाहू बिवेरी। अरे खाली। ये ना लगा दे तेरे हात बाहो। देवा, देवा। तारी अरजी करो हीरालाल, गोरसे देवा। हा, हो, हो, ए देवा, ई हमार पाच तत्वेर गाडी छ। ई हमार मास्तरेर गाडी, पाच तत्वेर गाडी। ई जागेर जागे जेर जकोन झल्ले गे आज हमार गाडी, हमार गुरुजीर बंद पड मेली छ। ए गाडीन हात भार लगाडन धक्को मारताई, तारे साम ले जास करताई, तोन चिंतन करेचा। ह्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आजी कच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरी एक वाटे देवा. ओर पेट जन्मेन लायलो आय, दी बेटा नी एक बेटी. बेटी सुद्धा दुई घर दिवो लगाडवा जन्मेन लायलो आय। देखो, आज आपण बाई मस्तानी छ, ई घर तो छ छ सदार सदारी, पण ओर आंगेरो सुद्धा घर। आज आपणे नागनाथ गुरुजीर पेट जन्मी, पण केर नाम नगाड दिनी आज। आज आपणे राठोड कुळी परिवारे मातानी आपणे राठोड घरेर सुद्धा दिवो लगाड्यालो, असो वळण लगाडन डगरगो माटी। आज बेटीन सुद्धा नोकरी पदवी पर सुद्धा संदेश देताय, ओर सहकार्य करतानी वन तुळशी कामेन हात न लाग, फक्त आची पदवीन गाठवास असे कीर्ती रूपेती उरण डगर जावास। करता हे भगवान, मारी पाच तत्वेरी गाडी। धरे भरोसे पाहू मेरी। येन लगा दे तेरे हात बाहू। तारी आरजी करो हीरालाल, गोर सेवा जय मा। ए, नाने मोठे ना तू ही बोला रो। हवा पाणी से नारे पुरा रो। केरे ताणी बलावा जाया। तारी आरजी करो हीरालाल, गोर सेवा जय मा। हा, हो, हे भगवान, नाने मोठे तू बोलारोची, हवा पाणी तू पुरारोची। करताय तोन चिंतन करचा, जशी एकाच पक्षी झाडे पर बेसताय तसो तारो धावा करच, जो आजे तांडे मायरे संपूर्ण हे साधू संतेर मेळावा तार चिंतन करेच। आज हरिनामेरो गजर छ, सवार अन्न दान ये बापू सारू करेचा। काई मत करेस, ये हमार बापू नांग वाट लगाडीस करताय। हे परव्या, कोणता दिवस येईन कैसा, काय देहाचा भरोसा? छेनी, छेनी। छेचा। छेनी। आज आपणो बापू, आज गाडी बेसू बसा मनक्या, घरे ते बोलन चालो चुला जाय जाय मनक्या, आती वाटे परती आज घरेन डिगरी आय। करताय काय? कुणसो ई सेकंदेर भरोसो छे करे परमेश्वरा? हाक मार रे देवा, के नासी मलिया बाई। बाई। बापू चले गो रे, चले गो पर मग माई। यार, यार देवा, राहुल मन मर माई। हाक मार रे देवा, के नासी मली। बाई, बाई। बापू चले गो रे। हाक मार रे देवा, कनाशी मलिया भाई भाई। कना मलियाचा? एक दन ई डगर भिया होटो फरन कोनी आलो। आज भाईरो भजा, जगेम छेई मजा। आज जे घरेमा, आज करता मनक्या, आज ये नायक परिवार घरेमा, ये नागनाथ गुरुजीरो आज कमीत कमी 20 वर्षेती संपर्केम जना रा गती गाठ पड जाय। एकांत नोकरदार मनक्या जर तो आपण सरकेन वळख देनी, अंग पकडन चालच। पण हाई मास्तर कती गाठ जर पडी, गरबडान जसो एकांत बेटी जसी बापेर गळेन, याडीर गळेन जसो मिठी मारन आरबळान रोच, जू माटी कसो रे जर जिवाळार मनक्यान आरबळान गळ पकड्याळो। गळ पकडताणी बसारन 5-10 मिनिट थांबताणी आज जागे पर बसान चा पाणी कर्याळो मनक्या। आज छोडन डगरो देवा, करताणी तोन हाक मारेचा, हाक मारा रे देवा। भाई, भाई। आज बापेन बेटान ये बाप तिथं जोन चीज पुन्हा मळ्या छेचा। आज खरोखरच आपणे गुरुजीर पेट दी बाल बच्चा सोने सरेक जन्मे जुलमाय। एक अरुण, एक आपणो रविकांत आणि एक आपण सुरेखाबाई। ए परमेश्वरा, काई वळण लगाडन डगरगो। सबेन उजाळ पडो, जसो नागनाथ गुरुजी जसो शेषेरे फडी पर जसे पर्थवी हुबी छ, जसो सबेन समाळरोच, जो समाळन परिवारेन सब गणगोतेन समाळन जायवाळो। आजी वोर लार बी दोई बेटा बी आचे कार्य कररेच। अन वोर लार सुद्धा बेटी बाई सुद्धा दी घर दिवो लगाडेवा। स्वतः बापेरे घर लगाडी, पण आंगेरे बी वोरे सासू ससुरे घर बी दिवो लगाडेवाळा। जन्मेन लाताणी छोडन चलगो। कना मल्याळो छ? देखो, बेटीन बापे शिवाय याडी शिवाय मारो छे, बापे शिवाय खबर छे। भाई सवे मुराळी छेचा, सब वातेर जोड लागच बाबा हो। हात जोडन मारो जाच, जन हमार सब साधु संत तमने केन जारीच, भेन बाई जे छ, जेलूस याडी बाप छ, जेलूस भेन याडी बापे समाशा करच, जना याडी बापेर आधार जना तुटिये, जना भाई रोन भोजारी आधार देगस। लच, लच महाराज। देखो, ए या। आओ। तम याडीर लार जर भोजाई, बापेर लार जर हेन तो भाई आधार देवाळ भेनेन तम छो करताणी। ए अर्धांगी पार्वती दावा करच। ए जलमेरो साथी छोडन आयो छ। दावा कर रे देवा, केना मळिया भाई, भाई। बापू चले रे, चले रे पर माई। याद आवे देवा। हा, बेटी रे बाई जगसेन पूजा। ए आपणो बाबू सेन छोडन आयो छ। सेन पूज रे देवा। भाई, भाई। बापू चले रे, चले रे पर माई। ए जोडीदारेरी तुटगी रे जोडी। आज आपणे नागेश्वरेर हे दोस्त मित्र कंपनी जे छ, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। हमार मास्तर, हमार साधु संत चले गए। आज चारी कोना कोनामा, चारी चौकोनी देशेमा केन हरकत छेचा। हमारे नागू गुरुजीर सोबतेर मनक्या, ये गुरुजी का शिक्षक, येर विद्यार्थी, येर हातेती लागे लुगाय, वजाव, चाली रो देव। येर हातेती लागे लुगाय कर्मचारी, वो सुद्धा धावा करच। हे देवा, ए दोस्त मित्रेरी तुटगी जोडी। ए हमारो सरद के मर दिन बूढ़ी। कत करे देवा। भाई, भाई। बापू चले रे। संग सोबतेन मनक्या रेवाळेन। हे हमार मास्तर म्हणून, हे हमार आडे सरे म्हणून केन पूछा, आपणे नागू गुरुजीर केनी आयो काई फोन। आज सेकंद भर ये माटीर मोबाईल बंद न रेवाळो। आज 11 दन हेगे। 11 दन हेगे आज बापुरो mobile switch off हेगो। हमार विष्णु महाराज के लागो। आज बापुरो मोबाईल जागे पर बंद पडोच। कना हे चालू। केन दकाळोच काई? ए परमेश्वरा, ये हमारो बापूर मोबाईल चालू करन फक्षी तार कन आची वाटेन लेजास करताई तोन चिंतन करेचा। तोन जशी एखाद पक्षी झाडे पर बेसन रातन दन चिंतन करच। हे देवा, सवारे हमार कुहिये, जो ह्याच साठी केला होता आटास, हे हमारे बापू सरू आटास करेचा, हे हमार बापून आची वाटे देन तारे कन झेले जास करताई। जेर जगो चले जागा मा केना मलिया ई के। जेर जगो चले जागा मा केना मलिया ई के। जेर जगो चले जागा मा केना मलिया ई के। हा, हो, हो। जेर जको चले जाय गामा कना मलिया केन मालम। केनी मालम जे देवा। ए कुणसो दन आय कद। काई जे जीवेर भरोसो केना मलिया। जेर जगो चले जागा बे। हा, हो। हे परमेश्वरा, ई पेलो जे चान्स छे आपणे नागनाथ गुरुजीरो चरित्र वास देवा, तोन चिंतन करेचा, तोन क्यू दया करेचा, ई जशी एकांत याडी, जसं बाळके असं बाळ रोच न याडी प्रेमेरो पाना पुरावच, जशी हम ये साधू संत बेटे जगून रोरेचा, हमार क्यू दया सांभळताणी, ये हमारे गुरुजीन तार कन लेलेस करताई, आपण आता करे के मन थांबजा, चमको।